का बोली जी? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के हमारे आज के नवा लाइव वीडियो में। तो संगवारी हो, आज हमन आए हुए हैं डोंगरगढ़ ब्लॉक के कल्याणपुर गांव में, मतलब पंचायत में। का बोलिस गा? पंचायत जाओ तो रोजगार सहायक से बात करो। सरपंच यहाँ नहीं बन पाए, यहाँ सब सामान वामान रखते वो लोग देखो। दिक्कत है। तो जो जाके कुछ नहीं कर सकत भाई, फिर वो लंथन घुमाई हो। हेलो। तो संगवारी हो, कौन कौन कल्याणपुर के हरो गा, जल्दी कमेंट करो। हमन ह आप मन के गांव के स्कूल में हवन। आप मन आओ, मीटअप हो जी छोटे मोटे। ला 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 ला। हाँ तो तरी नाइट रुकना है संगवारी हो, कोई ठिकाना नहीं रहता, रूम मिली तो नहीं मिली। बिलासपुर छत्तीसगढ़। कहाँ कहाँ से संगवारी हो आप मन? हाँ। ये का चलत हे भैया तुम? कल्याणपुर से कौन कौन हो भाई? कोई हो का यार, कमेंट करो न यार, हमला जगह नहीं मिलत भाई रहे बर रात यार। हमन चार पाँच छः झन आन पेंटर पेंटर मजका से मजका से हराव का हाथ। कल्याणपुर के कौन कौन हरव, आओ न यार, हमन ला रूम वूम दिलाओ, हमर दिमाग खराब हो गए घूमत घूमत आज। डोंगरगढ़ क्षेत्र के कल्याणपुर। आठ झन हवन। आँखी चकचक आगे संगवारी हो, कइसे चश्मा लगाए हव, गलत मत समझो ना। तो चलो, ले न यार, एक आध झन कर शेयर वेयर करो भाई, एक आध झन कल्याणपुर के हो तो यार, फैन फॉलोइंग में। एक आध ठा रूम चाहिए गा, रात रुके बर गा। घूम फिर के हमला ना लॉज में जाए लगी भाई, राजस्थान लॉज में जाबो। राजस्थानी लॉज में। ज्यादा दूर नहीं, इच रोड जाही। नहीं, ये रोड नहीं। वैसे में बैठ के। हैं? अरे यार, वैसे में लेकिन खुले नहीं कुछ ना। भले आ जा, मैं नहीं करेगा। कैसे? का जी? सेकंड नंबर पर आ जाओ। सेकंड नंबर मतलब? नंबर का। हाँ। का करे गा हस? का करेगे? पेंटिंग करेगे, पेंटिंग करे बर आहन भाई। अरे स्कूल के काम उम नहीं चलत, हमन चुनाव लिखे बर आहन। एक आध ठक रूम चाहिए हमन, छह आदमी हन फिलहाल अभी। लेन संगवारी हो, एक आध झन कल्याणपुर के हो, तेन बताओ न यार, जल्दी कोन आना मिले बर हमर मन साथ। कोन न कोन के कमरा उमरा नहीं देवत हे हमन ह। दिखत संदीप टूरा हे। अउ वही, वो लड़का मन, माँ कसम, वो लड़का मन एक भाई आ जाई। का यार भाई, अच्छे कही। वैसे मिले बर मिलही, लेकिन यहाँ मिल जाती तो अच्छा रहती संगवारी हो। अब नहीं मिली तो का करबो, हमर लॉज में जाए चला लगी हमन ला। कोई न कोई न होही भाई हो, कल्याणपुर के बताओ न गा। बताओ न गा, सगा हो। नहीं बताओ न गा। कोनो नहीं आहे, एक झन दिखत। 5, 6 मिनट के मोर लाइव ही ना संगवारी हो, मैं तुरते बंद करहूँ। कांदा ता कहाथे टूरा। कांदा तो कुछ भी कमेंट कर देथे। कांदा? कांदा कहाथे एक झन। स्कूल में रुक जाओ, कांदा खाओ अउ सो जाओ उही मेर। काला कांदा खाबे, कांदा घलो नसीब नहीं, काला कांदा खाबे कइसे में? कांदा तो नहीं मिलत भाई, कुछ नहीं मिलत है। कुछ नसीब नहीं। अउ वो फोन नहीं लगे जी? ना, नहीं लगा। का कहिथे वो? फोन उठाते सौरभ? नहीं। उठाते नहीं। हाँ? क्या है? एक घाव लगाए हो, सो गई लंबा। चल निपोर हो, हम लाइव एंड करत हन, मेर तुमन ह कुछ आवव नहीं। अगर कोनो कल्याणपुर के हो ना, तो टटे पटे, टटे पटे में कॉल करके हमला बता दो। हमन हरन भाई ऐसे ही। नहीं तो सीधा साट कमेंट कर दो संगवारी हो। अउ का करहू? तुरंत इंस्टा आईडी दूहूँ, कमेंट करहू, ओकर बाद इंस्टा आईडी में मोबाइल नंबर दूहूँ, फिर कॉल करना, ठीक है? तो चलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो में चलो यार, रखथन यार संगवारी हो, कोई रिप्लाई नहीं आत हे गा, तो बाय बाय, टाटा, जय श्री राम।